झी बाखंया नां खः आजु। व ब्वाँय् वनाच्वन। व लँय् वं लँय् छु खन, छु मखन, सुयात नापलात, सुयात नापमलात, छुं हे लुमंके फुगु मखु। व ला हथाय् पथाय् चाचां ब्वाँय् वनाच्वन, मानौं वयात याकनं हे गनं थ्यंके माःगु दु। वं आजु तातुनाच्वन। उकिं थःगु ब्याक्कं ध्यान ब्वाँय् वनेगुलिइ बियाच्वन। ब्वाँय् ववं वया स्वाँय् स्वाँय् नं वल, भचा त्यानु थें नं जुल। अथे नं व ब्वाँय् वनाच्वन हे तिनि। व दच्छि दुसांनिसें ब्वाँय् वनाच्वंगु खः। व ब्वाँय् वनाच्वन, तर वं गन थ्यन धयागु खँ छतिं हे सीके मफु। गनं छथाय् थ्यनेवं तक दित, वं अन खसु भुनाच्वंगु थें खन। गन वनेत्यनागु छ? न्ह्यसः थ्वल। हँ? व झसंग वन। आः छ गन थ्यन? वं थःत प्यकालँय् ठिंग दनाच्वंगु खन। वं अथे थथे धाये मफुत, अकमके जुल। वं भचा बिचाः यात, व ला स्वीदँ ताहाःगु लँ पुलाः वये धुंकल खनी। अथे नं थौं तक गनं मथ्यंनि। वयाके आजुइ थ्यंकेत माःगु ज्वलं छुं नं मदु। वं उकियात गनं त्वःफिका वये धुंकल खनी। अले व अन हे थचक्क फ्यतुल। महाशय, छिं वयात आः तक नं अन हे फ्यतुनाच्वंगु खनीतिनि।